जय जोहार संगवारी मन, मैं आप मन के छत्तीसगढ़िया अमेरिकन नीरज शर्मा अटलांटा से। एक दिन मैं आप मन ला एलिमेंट्री स्कूल के वीडियो बना के बताए रहें, त मैं सोचे आप मन ला ना आज हाई स्कूल के वीडियो बना के बताहूँ। ये दे मोर पीछू दिखत हे, ये नॉर्थ व्यू हाई स्कूल है। ये ह इहाँ के बहुत ही अच्छा हाई स्कूल में से एक आथे। मोर परछी के सेकेंड एपिसोड ना ये सप्ताह में रिलीज करिहौं, त आप मन सब यूट्यूब से जुड़ जाहा। ओमा हमन ना नर्सरी से लेके 12वीं तक के पूरा एजुकेशन सिस्टम के बारे में बहुत विस्तार से बात करबो, त आप मन ला पता चल जही कि इहाँ के पढ़ाई के पैटर्न का है, का का सुविधा रहिथे, वो सब के बारे में ना आप मन ला ओमा जानकारी मिलही। त जरूर आप यूट्यूब से जुड़ जाहा। इहाँ ला भी हाई स्कूल 9वीं से 12वीं तक के रहिथे। इहाँ ला जो स्टूडेंट और टीचर रेशियो रहिथे ना, हर एक 17-18 स्टूडेंट के ऊपर में एक टीचर रहिथे, वही इहाँ के रेशियो है, समझ लेवा। ओकर अलावा इहाँ ला के मन ना हरासमेंट, बुलिंग, रैगिंग, ये सब चीज ला ना बहुत अच्छा से कंट्रोल करके रखथे। चीटिंग ला बहुत ही सख्त इहाँ ला नियम है। अगर कोई लड़का पकड़ा जाथे ना चीटिंग करत वरत, तो मतलब रस्टिकेट भी कर देथे। त मैं है ना आप मन ला एक बार पूरा परिसर ला इसे घुमा के बताहूँ, वीडियो के अंत तक बने रहिहा आप मन। अउ मोर परछी ला के एपिसोड ला जरूर देखिहा, आप मन ला बहुत कन जानकारी मिलही। अपन सब लइका मन संग जरूर शेयर कर देहा ओला। अपन इसने मया दुलार बनाए रखिहा। जय छत्तीसगढ़, जय भारत। ए दे, दे ह मुख्य द्वार है स्कूल के। अउ ए मेर, ए दे, सामने से पूरा फ्रंट व्यू आप मन ला देखात हूँ मैं ह। अउ ये रोड जो दिखत हे ना, तेमा जो कार म जेमन अपन बच्चा मन ला ड्रॉप ऑफ करथे ना, तेकर पूरा व्यवस्था बने रहिथे कि एती ले नहीं आना है, एक तरफ से निकलना है, ऐसे करके पूरा व्यवस्था बनाए रहिथे। ये दे, आप मन ला थोड़े मैं झलक भी बतात हूँ चारों तरफ घूम घूम के। अउ बहुत ही साफ सुथरा, बहुत ही अच्छा से मेंटेन करके भी रखथे पूरा सब तरफ ला। वो देखा, अंदर के एक ठन झलक, अलग-अलग एक कॉरिडोर है। और ये देखा, ये मुख्य द्वार फेर आगे। और मैं आप मन ला पीछू डहर के भी बताओ दे, पीछू के, ये दे, नॉर्थ व्यू हाई स्कूल लिखाए है। पीछू म, पीछू डहर से ये दे, सब बस मन पार्क करके रखे हैं। ये बस लेन कहिथे एला। एमेर बच्चा मन जो बस से आथे ना, ते मन ला ए पार उतारथे, वो मन ला फ्रंट म नहीं लेके जावे। ए दे बस से मेर उतरथे अउ ई मेर ले चल के ना, ए दे जगह बने हे, ओही म ए दे दी कति ले लइका मन अंदर जाथे, जो बस से आथे ते मन, अउ जो कार से आथे ते मन वो फ्रंट म उतरथे। ऐसे करके अलग-अलग व्यवस्था बना के रखे। बहुत बड़े इहाँ ला ग्राउंड भी रहिथे। ए दे, दे हे ग्राउंड के एंट्रेंस है, रनिंग ट्रैक रहिथे। इहाँ के जो फुटबॉल रहिथे ना, रग्बी असन जेला कहिथे, वो ओकर पूरा ग्राउंड रहिथे, बेसबॉल भी रहिथे कई जगह पे, ऐसे करके रहिथे। बताहा कैसे लगिस करके, अपन मया दुलार बनाए रखिहा। जय छत्तीसगढ़, जय भारत।